साखळे आयतारा फातोटेर दोन चोरयो जाल्यो। गोकुळवाडीच्या दोतोर सरोज देसायाच्या घरांत जाल्ले चोरयेंत सुमार 5 लाख रुपया रोख आनी 2 लाखांच्यो भांगराच्यो आनी चांदीच्यो वस्ती आनी हेर सामान चोरांनी फारायलें। दोतोर देसाय पणजे रावता। सोमारा घरा गेल्ली तेन्ना तिका ती चोरी कळ्ळी। दुसरी चोरी देसाय नगरांत अभय जोशीच्या घरांत जाली। थंयच्यान 50,000चे सामान फारायलें। आम्ही आता पणजी रावता सध्या। घर बंद असता म्हणजे ते सकाळी येऊन सांचे वयता। जेन्ना ते आयज आयले तेन्ना डोर ओपन करूंक पळयले, लॉक ओपन करूंक पळयले। जेन्ना तेंच्यांनी भितर आयले तेन्ना पळयले सगळे कबर्ड्स ओपन म्हणजे ब्रेक ओपन केल्ले असले। बेडरूमाचे डोर जे लॉक असले ते ब्रेक ओपन केल्ले असले। चडशे आमचे सगळे गोल्ड लॉकरान असले, पण जे आयटम्स आमचे ना ते सिल्वर आयटम्स म्हणजे देवाक वापरता ते सगळे सिल्वर आयटम्स वर्थ अबाउट 1 लाख ते नासले। आनी थोडे कॅश असले म्हजे हजबंडाचे कबर्डान अबाउट 5 lakhs ते नासले। आनी गोल्ड बारीक बारीक थोडे म्हणजे रिंग्स लॉकेट्स अमाउंटिंग टू अबाउट 60,000 ते नासले। सकाळी आमकां कळ्ळें, मागीर येवन आमी चेक केले जाल्यार बारीक बारीक सामान घडयाळी एक गोल्ड आनी कॅश थोडीशे अशें 50,000चे सामान ना जालें। दार फोडूनच मेन दार फोडूनच चोरांनी हे केलें। Your dog squad and fingerprints were utilized and as per the superior's guidelines for the investigation is on. फुडल्या 3-4 वर्सांत गोंयांत सिनेमा नगरी उबारतले अशी घोशणा गोंय मनरिजवण सोसायटीचो उपाध्यक्ष आमदार विष्णू वाघान आयतारा केली। 6व्या गोंय मराठी चित्रपट महोत्सवाच्या समारोप सुवाळ्यांत वाघान हें उलोवन दाखयलां। पर्यटन मंत्री दिलीप पळुळेकाराच्या हातान विक्रम गोखले आनी हेर कलाकारांचो भोवमान केलो। दिग्दर्शक गजेंद्र अहिरेचो विष्णून भोवमान केलो। गोव्यामध्ये एक चित्रनगरी उभी झाली पाहिजे। गेल्या वर्षीच आम्ही या प्रयत्नांना प्रारंभ करणार होतो, पण आपल्याला ठाऊक आहे की अर्थव्यवस्थेवर खूप मोठं असं संकट आल्यामुळे हा प्लॅन घेऊन आम्ही पुढे जाऊ शकलो नाही। तरी पण गोवा मनोरंजन संस्थेच्या वतीनं आम्ही निर्धार केलेला आहे की गोव्यामध्ये पूर्ण दर्जाची किमान एक चित्रनगरी ही नजीकच्या 3 ते 4 वर्षामध्ये उभी राहील असा शब्द या सरकारतर्फे मी आपल्याला देऊ इच्छितो। पण सुविधांचा अभाव जाणवणार नाही। उत्तमोत्तम तंत्रज्ञान इथे येईल, स्टेट ऑफ द आर्ट टेक्नॉलॉजी इथे येईल आणि याच्या बळावर एक नवीन परिवर्तन करायला आम्ही सर्वजण सज्ज होऊ असा मला पूर्ण विश्वास आहे। की गोव्याची चित्रपटसृष्टी ही सध्या रांगते आहे, ती अजून उभी राहू शकलेली नाही। पण या रांगत्या काळातही शॉर्ट फिल्मच्या निर्मितीमधून जे अत्यंत प्रतिभावान असे युवा कलाकार पुढे येत आहेत आणि त्यांची जी चुणूक आम्हाला दिसते आहे त्यावरून मी खात्रीपूर्वक सांगू शकतो की येत्या 5 वर्षात गोवा हे चित्रपट निर्मितीचं प्रमुख केंद्र बनेल आणि उत्तमोत्तम असे मराठी, कोकणी किंवा हिंदी चित्रपट या इथे निर्माण होतील। आम्ही जरी कोकणी बोलत असलो तरी वर्तमानपत्रे पत्रव्यवहार हा आमचा मराठीतूनच असतोय। याच्यावरनं हे सिद्ध होतंय की आम्ही कोकणीवादी जर असलो तरी सुद्धा मराठीचा या गोवेकरांना किती लळा आहे आणि केवढे आम्ही एकमेकाच्या बरोबर आणि साथीने संगतीने पुढे जात आहोत। ब्राझीलान संवसारीक वस्ताद स्पेनाक 3 गोलांनी मारून कन्फेडरेशन्स कप सर्तीत वस्तादपण जोडले। आयतारा राती ही फायनल रियो दे जानेरोतल्या फामाद माराकाना स्टेडियमात जाली। वाडटो भ्रष्टाचार, म्हारगाय आनी तातूंत वर्ल्ड कपा निमतान साधन सुविधा उबारपा खातीर सरकारान केल्ल्या खर्चाक बेजारून लोकांनी हालींच ब्राझीलांत आंदोलन केल्लें। ह्या फाटभुंयेर रियोत ही फायनल जाली। अशें आसूनय फुटबॉलाचे मोगी आशिल्ल्या ब्राझीलच्या लोकांनी आपल्या खेळगड्यांनी केल्ल्या प्रदर्शनांतल्यान कांय सुखाचे खीण अणभवले। सामको बाबत खेळ केलो। तांकां पेनल्टी मेळून लेगीत गोल मारपाक जमलें ना। हालीं तेंपार स्पेनान ब्राझीलाक फाटीं उडयले, पूण आतां ब्राझील परत एकदां जगांतली बेस्ट बरी टीम जावपाच्या वाटेर आसा अशी चिन्नां दिसतात। फुडल्या वर्सा ब्राझीलांतूच वर्ल्ड कप जातलें, तेन्ना स्पेनाकडच्यान ब्राझील ट्रॉफी काडून घेता काय कितें हें पळोवचें पडटलें। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट मिडिया।
इतल्यान हें खबराचित्र हांगाच सोंपता. पळयत रावत प्रुडंट. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.